जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं बहुत दिन बाद व्लॉग शूट करत हूँ। तो संगवारी हो, कुछ भी व्लॉग नहीं बनात रहूँ मैं, तो आज सोचे हूँ व्लॉग बनात हूँ करके, काबर कि संगवारी हो, मैं बताए रहे हूँ कि हमन बाड़ी साइड में चूल्हा बनाबो करके, तो मैं कल शाम के ना चूल्हा बनात रहे हूँ। तो मोर तो चूल्हा बन गए संगवारी हो, तो मैं छोटे से क्लिप बस ले रहे हूँ, तो मैं दिखात हूँ आप मन ला। पहली बार ट्राई करत हूँ। मस्त बनत दादू। कोशिश करत हूँ इसमें बनाने की। हाँ। संगवारी हो, देखो, एदे मोर चूल्हा बन गे। अभी मैं बना हूँ एला। देखो, कैसे दिखत बताहू। मैं पहली बार बनाया हूँ संगवारी हो। देखो, मस्त दिखत हे। कल भी चूल्हा बनाबो एला, मिट्टी ला। अभी रात हो गए हे दे, शाम। और देखो संगवारी हो, ये दे मोर चूल्हा बन गे, कितना सुंदर लगत हे। मस्त दिखत हे ना संगवारी हो, कमेंट करके बताहू आप मन ला कैसे लगत तेला। सुबह अच्छे से दिखाहूँ, अभी थोड़ा अंधेला हो गया संगवारी हो। तो देखो संगवारी हो, ये दे कल मैं बनाए रहे हूँ चूल्हा, बन गए ये दे। और भी चूल्हा बनाबो संगवारी हो, काबर ये दे माटी फुलोए हमन, यहाँ पे बनाबो चूल्हा हमन। तो वो वाला भी दिखाहूँ मैं संगवारी हो, अभी ये वाला देखो। ये दे देखो, हमर घर जिमी कांदा सुखोए हन अभी। त जिमी कांदा के भी सब्जी बनाबो संगवारी हो, लेकिन आज बनाबो कि कल बनाबो ते पता नहीं अभी। और तो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। और मैं अभी जात हूँ छत में, मैं यहाँ बनाहूँ लेडी बग। और त बने रहो संगवारी हो, मैं दिखात हूँ आप मन ला। और मैं ना, मतलब, बहुत सारा ना सकेले हूँ संगवारी हो, गोल गोल पत्थर, जो मतलब मैं पहले भी, मतलब, पुराना घर में रहे तब मैं बनाए रहे हूँ लेडी बग। और कलर निकल जाथे संगवारी हो बरसात दिन में, त फिर कलर निकल गए सब लेडी बग के। त अभी अउ तीन चार ठो अउ एक्स्ट्रा हो गए पत्थर, त सब पत्थर मन ला ना हम लेडी बग बनाहूँ, मैं जात हूँ। त बने रहो संगवारी हो व्लॉग में, और मैं छत में जाके आप मन से मिलत हूँ, फिर बनाबो लेडी बग। तो संगवारी हो, मैं चढ़त हूँ अभी छत में, और बबलू दी बोलत हे कि नीचे में बनाबो करके लेडी बग ला। तो संगवारी हो, मैं तो छत में आया हूँ लेगे बर सब पत्थर मन ला, और नीचे में बनाबो बाहर में आंगन में बैठ के। तो संगवारी हो, लेगत हूँ मैं अभी मन ला। ठीक है संगवारी हो, नीचे मिलथन, अब बैठ के बनाबो चटाई में, काबर कि सब पत्थर मन लेगे बर लागी। मैं दिखात हूँ बैक कैमरा से। दे गोल गोल पत्थर कितना सारा, ए मन ला मैं सकेले हूँ। ये दे पुराना घर से ही सकेले हूँ संगवारी हो। ये दे ला तो नदी से लाहूँ, एला नदी से लाहूँ, एला ए साल पिकनिक गए रहेन ना तब लाए हूँ। और ये मन ला बहुत पुराना है ये मन, ये पत्थर मन। ये दे संगवारी मन सब ला लेडी बग बनाबो, छोटे छोटे पत्थर भी है गोल गोल। ये दे इतना सुंदर, पूरा मन ला सकेल के रखे हूँ मैं पूरा गोल गोल ला। देख संगवारी मन पूरा लेडी बग बनही, गार्डन ला फिर सजाबो हमन के। तो चलो संगवारी हो, मैं थोड़ा गार्डन ला दिखा देता हूँ, छत आगे हूँ तो देखो ये दे गार्डन के हाल ला। गर्मी दिन में वो मोर पौधा मन नहीं बचे संगवारी हो, अभी मैं ये हाल है तो ये दे एती ए साइड में रखे हो ना गुलाब मन, ते दे खिलत हे। ए दे खिलने वाला है संगवारी, ये दे पिंक कलर के, ये दे व्हाइट के खिले, ये बहुत दिन से खिले हे। ये दे एती भी बब्बा कुछ कीड़ा हे और काटे जैसे करत हे दत्ता। देखो संगवारी, मैं दिखात हूँ आप मन ला, ये देखो नहीं दिखत हे, ये देखो कीड़ा हे और मोला काटे कस करत बिच्छू जैसे दिखत हे बब्बा। देखो संगवारी हो, तो कितना सुंदर गुलाब हे दे। ये दे। हाँ, ये दे, एती खिले संगवारी, ये दे। और कुछ दिन में ये दे पीला कलर के भी खिल जाही। ये दे पीला कलर के, हाँ, ये दे पीला कलर के। और ये दे वहाँ पर नीचे में संगवारी हो, वहाँ पर के आज वीडियो बना के डाले हूँ मैं, हाँ। देखो, तो चला संगवारी हो, नीचे चलथन, अब मिलबो नीचे में। संगवारी हो, ये दे हमन आ गे हन बाहर में बनाए बर। देखो, ये दे, अब बनाबो हमन। ये सबसे बड़े संगवारी हो, तेकर बाद ये है। और भी हमन के घर में ना एक ठो बहुत बड़े पथरा संगवारी हो, जेला मम्मी के रूम में ना ओहर ना दरवाजा ला ओधाए बर रखे हावे। मैं सोचत हूँ कि अगर कलर ह अच्छा से चलही ना, मतलब कलर मन तो सूख गे हे, त बनाबो करके संगवारी। देखो कतना मस्त गोल हे, ये मस्त गोल हे। और ये भी एकदम मस्त गोल हे। सबे अच्छा गोल गोल हे संगवारी हो। देखो, ये मतलब मैं पहले भी बना चुके रहूँ, हल्का हल्का कलर दिखत हे दे, एकर कलर दिखत, देखो हल्का हल्का, ये ला बना चुके रहूँ ये मन ला। त और संगवारी हो, ये देख कलर सूख गे हे। देखो संगवारी हो, कितना सुंदर हे दे, मस्त गोल गोल सबके बनही, अभी पेंटिंग करबो। और ये दे, ये में भी कुछ कुछ कलर हे, ब्रश वगैरह मन हे दे। त संगवारी हो, चलो अब बनाथन। और अभी हमन खाना नहीं खाए संगवारी हो, मैं जस्ट नहाए हूँ अभी, नहा के ये वाला काम करत हूँ। तो संगवारी हो, शुरू हो गया हमन के एती काम लेडी बग बनाए के। ये दे बाबू करत हे। पेपर लेके आवा का रखे बर? पेपर? पेपर? ठीक। पेपर लेके आत हूँ। देखो संगवारी हो, ये दे कलर हो गे, मतलब डबल डबल करबो, तेकर बाद तहले अच्छे से फिनिशिंग करबो। अभी थोड़ा पतला पतला होथे, एकदम बदली बदली आ गे संगवारी हो मौसम ह, इसलिए एकदम धुंधला धुंधला सा दिखत हे कैमरा हर। तेती कलर स्टार्ट हो गे ये दे करे के। अब पेपर बिछा दे संगवारी हो, चटाई गंदा मत हो करके। ये वाला एला घोरा, कछु घोरा ना। घोर ना, ये प्लेट में घोर, अच्छा बनती। थोड़ा सा जगह ना। ये पीने का? बस, बस। हल्का सा पानी मिला दे, हल्का सा बस। हाँ, ठीक है। तो देखो संगवारी हो, चलत हे अभी पेंटिंग लेडी बग बनाए के। और पेंटिंग करके फिर एदे ऐसे बनही, ये दे। ओकर बाद हमन आँख बनाबो। हमन बनाथन कीरा मकोड़ा। हाँ, कीड़ा मकोड़ा। कीड़ा मकोड़ा। कीड़ा मकोड़ा। हाँ, का सा खाए मयंक? दाल भात। दाल भात खाए हस। ये दे संगवारी बनाथन। और चटनी नहीं खाए। काबर नहीं खाए मयंक चटनी? देखो संगवारी कैसे बनाथे मोर दी हा। मैं कीड़ा मकोड़ा। पतेरा कीरा मयंक, पतेरा कीरा। पतेरा कीरा। लास्ट इसने लगता है। वैसे तो बिंदी बिंदी, बिंदी बिंदी करे ना। नहीं जाना था बनाए। जानदा रहता सो। इसने तो रही बाबू, कैसे रही? कैसे एकदम ब्लर हो जात हे जी कैमरा हर ना। गोल गोल करो मिलना, गोल गोल। सुपरमैन? का सुपरमैन है रे? सलमान का फैन। ढेला आथे। देख रहे हैं। मैं सुपरमैन बन गया है ना। ये आँखी बन गई। ठीक है। हाँ, ठीक है। ए दे मोरो ठीक है ना? अच्छा दिखत बाबू। मस्त आँखी बन गई। मस्त आँखी बन गई। मस्त दिखत ना? हाँ। हाँ। चलो जल्दी जल्दी बनाओ भाई। जावन जी, तुमन झंझट करत हव ना। बाबू, एमा करिया बिंदी नहीं करना, ये वाला आँखी में? ना, मत कर, मत कर, हल्का हल्का काला तो दिखते अच्छे। एमा तो एकदम बड़ी आँखी छोटी दिखत हे ना। चल ना, ठीक है, तो इसने के पीछू साइड में छुआ करबे, ये दे, इसने के पीछू साइड में, ठीक है? तैं इच्छा कर ले। तैं इच्छा कर लेबे, मन नइ कर पाए। पीला तो फंसा। नहीं दिखाया। यम, यम। अब छोटे पथरा आए है ना? अब छोटे पथरा। जावा, इसने पथरा खोज के लानिहा रे, बनाबो तुहू मन बर। हाँ। गोल गोल है ही? हाँ। लेडी बग बना रहे हैं। जा, खोज के लानिहा रे। देखो, वो थोड़ा कहीं। ठीक है। दूर हो गई ना कैमरा। पंपकिन के कद्दू के बीज तो कुछ मिलके खाते हैं, तुम तो ऐसे ही चटा चटा खा रहे हो। वो पथरा नहीं बनाए रहे, अच्छा लगता है। गोल गोल पथरा लानी। तो संगवारी हो, दे वाला काला कलर करत हों और मैं बिंदी बिंदी करहूँ एकर मदद से। ये दे। देखा तुम ट्राई बाबू। ये दे। हाँ, ठीक है, हम तैयार हैं। काला टीका लगा था। लौकी दाल। कैसे? तो देखो संगवारी हो, कैसे दिखत हे, आप मन कमेंट करके बताओ सब। संगवारी हो, देखो हमन कैसे बनात हन लेडी बग, आँखी बनात हे दे अभी। एकदम क्यूट क्यूट बना संगवारी हो, लेडी बग गार्डन ला सजाबो, देखिए लास्ट। वाह, मस्त। एती देखो संगवारी हो, ये दे। अभी ये दे, अभी इतना बचे हे। बने रहो संगवारी हो व्लॉग में। कुछ नहीं बनाया तो। संगवारी हो, ये हमन पथरा में बनात हन कछुआ, ये पथरा के कछुआ बनात हन हमन। और लेडी बग बन गई हे दे। लास्ट में दिखा संगवारी हो। देखो संगवारी हो, ये दे हमन के बन गे कछुआ ह। दिखत हे कछुआ जैसे। रेडी, पूरा सामान मन फैल गे हे दे। ते बैठे हे दे मम्मी मन। तब सामान मन ल सब ल मैं लेके लेथों संगवारी हो। संगवारी हो, हमन के लेडी बग बन के रेडी हो गए हे। मैं छत ले आने हूँ, यहाँ पे मैं रखत हूँ सीढ़ी के पास, तो आप मन ला मैं बैक कैमरे से दिखा दूँ संगवारी हो, ठीक है। और ये दे टुकनी में उठा के लाहूँ संगवारी हो, ये दे। और कछुआ ला तो नीचे में रखूँ, इला छत में नहीं रखूँ कछुआ ला। तो बता दूँ संगवारी हो मैं बैक कैमरा से आप मन ला। तो संगवारी हो, ये दे देखो बन गे हमन के लेडी बग। और ये दे एमे ना वो बिंदी बिंदी करे बर भुला गेन संगवारी हो, बाद में करबो। ये दे, ये दे, ये मन ला ना कहीं कहीं पे ना वो दे गमला मन के बीच बीच में कहीं पर अस करके ना ऐसे रखबो संगवारी हो, गार्डन में फिर अच्छा दिखी। ये दे ऐसे करके, ये दे, देखो ये दे, अच्छा लगत हे ना? तो आप मन कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और अभी ओती बाड़ी साइड मम्मी है ना चूल्हा बनाबो बोलत रहिस हे, तो अगर चूल्हा बनाही तो मैं चूल्हा भी दिखाहूँ संगवारी हो आप मन ला, और नहीं बनाही ना चूल्हा तो मैं ये वाला व्लॉग ला ना यहीं पे ख़त्म करहूँ। तो वीडियो पसंद आही तो लाइक जरूर कर दहा संगवारी हो, और चूल्हा बनाही तो मैं आप मन ला दिखाहूँ। मोर बाल हर कैमरा में आ जात हे। देखो संगवारी, दो ठन पीला कलर के भी बना दे हों। ये देखो, देखो संगवारी, पूरा लेडी बग इतना कैसे लगत हे आप मन कमेंट करके जरूर बताहू। ये दे, एकदम क्यूट क्यूट से बने हे संगवारी हो, मस्त एकदम। अरे देख तो सित्तो घूम देत हे, एकदम सही जैसे। ये दे, देखो संगवारी हो। ये दे ऐसे करके रख दे रहे ना, तो बहुत अच्छा लगथे संगवारी हो। ये दे देखो, है ना? ऐसे करके रख दे रहे ना, तो बहुत अच्छा लगथे। बाद में ना संगवारी हो ना, बीच बीच में सजाबो। मैं किसी और दिन दिखाहाँ आप मन ला, जब छत के कुछ वीडियो बनाहूँ तब। तो चला संगवारी हो, बाद में मिलबो, तब तक के लिए बाय बाय।